ख़बर मां खानपुर जे कचे में मुगवनि जी बाज़ियाबीअ लाइ पुलिस जो ऑपरेशन फायरिंग जी ॾेवठ में हिकु अहिलकार ज़ख़्मी थी पियो आहे पुलिस जो चवणु आहे त मुख़्तलिफ़ थाणनि जी पुलिस ॿिनि मुगवनि जी बाज़ियाबीअ लाइ कारवाई कई त फ़ायरिंग जी ॾेवठ थी गोली लॻण सबबु अहिलकार सिकंदर अली ज़ख़्मी थी पियोपुर सिकंदर लाखीर ऐं नापरकोट हिदायतुला मारफाणी मौजाणे तौर महफ़ूज़ रहिया